हेलो एवरीवन, कहिड़ो तव्हां सभु ठीकु हूंदा। हिकिड़ो क्वेश्चन मूं तव्हांखे मोकिलियो त इहो तव्हांखे कोन सम्झ में आयो त मां इहो तव्हांखे डिफाइन करे ॿुधायां थो। ठीकु आहे। हे चए थो 10 मज़दूर आहिनि, को कमु कनि था 160 ॾींहं में पूरो कंदा आहिनि। ठीकु आहे। 10 मज़दूर 160 ॾींहं में पूरो कनि था त 25 मज़दूर इहो साॻियो कमु केतिरनि ॾींहं में पूरो कंदा। त मां इहो तव्हांखे ॿुधायां थो। ऐं इहो हाणे एक्स 160 ॾींहं पहिरियां 160 ऐं मज़दूर घणो आहे 10। ठीकु आहे। 10 मज़दूर पाण हिनखे तरतीब सां लिखणो आहे। ऐं हाणे चए थो मज़दूर 25 आहिनि त घणे ॾींहंनि में कमु कंदा। ठीकु आहे। तव्हां हीअ एरो लॻाए सघो था। ठीकु आहे। हाणे हिनखे सॉल्व करण लाइ पाण खे निस्बत वारी तरतीब में लिखणो आहे। ठीकु आहे। हाणे 10 ऐं 160 जो ॿिन्ही से मल्टीप्लाई करणो आहे ऐं 25 ऐं एक्स खे ॿिन्ही से मल्टीप्लाई करणो आहे। ठीकु आहे। हाणे इहो सम्झ में अची वेंदो तव्हांखे 10 ऐं 160 सां मल्टीप्लाई करणो ऐं 25 ऐं एक्स सां मल्टीप्लाई करणो। ठीकु आहे। सम्झ में अची वेंदो। ठीकु आहे। हाणे 10 ऐं इंटू 160 10 इंटू 160 इज़ इक्वल टू 25x। ठीकु आहे। ऐं 10 इंटू 160 तव्हां कंदा त तव्हांखे 1600 मिलंदा। ठीकु आहे। हाणे मिलंदा 1600। पाण 1600 लिखी छॾियो। इहा 1600। ठीकु आहे। हाणे 25 हिन पासे छा पई थिए मल्टीप्लाई। 25 जेको आहे एक्स सां छा पई थिए मल्टीप्लाई। हाणे हिन पासे अगरि एक्स 25 जेको आहे हिन पासे वेंदो न 25 खे पाण तव्हां हिन पासे खणी वेंदा त हिन पासे डिवाइड थींदा। ठीकु आहे। 1600 डिवाइड बाय 25 तव्हां डिवाइड कंदा त हीउ जेको 25 जो खोड़ो आहे 64 दफ़ा लॻे पियो हिनखे दफ़ा 64 दफ़ा। त इहो जवाबु पाण खे मिली वियो 64। ठीकु। त माना 60 जो 25 मज़दूर आहे माना 25 मज़दूर जेको आहे 64 ॾींहंनि में पूरो कंदा। ठीकु आहे। ऐं 10 माण्हू जेको आहे 160 में। ठीकु आहे। इनशाला तव्हांखे सम्झ में अची वेंदो। ठीकु आहे। अगरि को सम्झ में न आयो त पुछी सघो था। थैंक यू।